तू जाणता कोनी, मैं लखी की छोरी सूं। ओहो, आज तो मैडम मेरे तै पहला बैठी है। ताऊ लखी, मन्नै सुणा है जितराम गाम में अपणी निशा भाजगी। अरे, के करण लगा है? म्हारे बूढ़ड़े न्यू कह्या करदे नै, हाथ नै हाथ नहीं खाया करै। इब वो जमाना आ रहा है, हाथ नै भी हाथ खाण लाग गया बावली, हाथ नै भी हाथ खाण लाग गया। या उम्मीद कोनी। हट जा। हाँ भाई ले। निशा, के कर दिया? निशा। आरपी देसी रिकॉर्ड। विजयपाल का छोरा फौज में लाग गया। जब भगवान म्हारी भी सुण ले, तो म्हारा भी किते न किते नौकरी लाग ए जाए। खैर, यो भी तेरा शुक्र सै, तन्नै बेटी भी बेटा बरगी दे राखी है, कदे बेटा की कमी महसूस होणा ना देती। यो है ताऊ लखी, गाम का मौजूदा आदमी। इसका काम सै खेती बाड़ी करणा, अर गाम के छोटे मोटे रोले सुलझाणा। के है, मैं कोनी ले रही तेरा दूध, माँ पै घलवा ले जा कै नै। माँ पै के घलवा ले, घाल दे बेटी। न्यू कह्या करें, कुत्ता बिल्ली तो बिना झोली के फकीर सैं, इनकै ना घालांगे आपां, ये कित जांगे? बाबू, मैं लासी ले रही, अर या ब्याह रही है, तमनै बेरा कोनी, दूध घलवावै सै। तो दूध घाल दे बेटी, अपणे के दूध का तोड़ा है? या सै निशा, ताऊ लखी की छोरी। अर ताऊ लखी कै कोई छोरा सै नहीं, तो छोरा होण का फर्ज या निशा ही निभा रही है। अर यो ताऊ लखी भी इसनै अपणी बेटी नहीं, बेटा ही समझ कर राखै। के बाबू, जा ले इब तो, इब के उसका दूध घालूं थी मैं, माँ आप घाल देगी। के घलवाऊं तू? वो बिल्ली कै दूध घाल दे नै, वा म्याऊं म्याऊं करती हांडण लाग रही। अर तू के पीवै है? लासी? या सै पिंकी, निशा की माँ। अर निशा, निशा की के? इसनै तो गली मोहल्ले के सारे बाळक प्यार तै माँ ए कहैं सैं, क्योंकि कोए काकी ताई तो इसनै कहंदा ए ना। सारे बाळकां नै घणे लाड प्यार तै राखै सै या, जब वे इसनै माँ कह्या करैं। हाय, तू लासी क्यों पीवै सै? दूध नहीं पी सकदी? अरे, लासी तो अच्छी चीज है, तड़की तड़की पीणी चाहिए। तू भी पी लिया कर एक गिलास, कदी भिड़ती ए कोन्या इस लासी कै। फेर दूध पी ले या, अपणे के तोड़ा सै दूध का? माँ, तन्नै के बेरा, मोटी हो जाऊंगी मैं दूध पी लूंगी तो। अर पहलां ही इतनी मोटी हूँ, बाबू समझावै नै। बेटी, लासी भी लाग्या करै। सुख में तो न्यू कह्या करैं, सुक्का टूक खा के पाणी पी ले नै, वो भी आदमी नै मोटा कर दिया करै बेटी। देखे, देखे बिल्ली की ढाळ झुक झुक, ना दूं तन्नै लासी। अब बिल्ली तै याद आया, अब बिल्ली म्याऊं म्याऊं करै थी, उसकै दूध ना घाल्या। क्यों? पहले अपणी पेट पूजा, फिर काम दूजा। हाँ। वा छोरी है या तो। घणी निकम्मी सै या। बिल्ली कै घाल कोन दे दे। वो परली किल्ले बाणे हैं, बाह देगी। हाँ, ओ, इब तो राम भी बरस रहा है। अरे ट्रैक्टर से ही चलेगा, दे दे। फिर लासी पी कै बाह कै आओगी के किल्ल्यां नै? क्यों? इतणा दोपहर तक रोटियां टेम होगा, इतणा बाबू बेटी उल्टे आ लेंगे। चल निशा। चल बाबू। तू भी इसनै। मैं नहीं बाहूंगा आज, मेरी ना, मैं चला लूंगी ट्रैक्टर, आ जाओ। हाँ, चल। थम बैठ जाइयो बराबर में। ठीक सै माँ, रोटी बणा लिए तू इतणे। पो ले रोटी राटी। ठीक सै, आ जांगी। के तावळा ले गया छोरी नै ठा कै नै, को घड़ी बैठणे को दी नै। खेती आळा काम भी करड़ा है इस। अर काल पाँच किल्ल्यां में मार कै आए थे फाळा, अर आज उरले में मार कै नै। अर पहलां बता दूं, दिन में सोण नहीं दूंगी, बीज लेण चालांगे। तू तो जवान सै, अर मैं बूढ़ा हो रहा हूँ, दो घड़ी आराम तो करूंगा। ना, ना, आज कोई आराम नहीं, काल तमनै पूरा दिन आराम करया सै। वे पाँच किल्ले अकेली मन्नै बाहे हैं, फेर न्यू कह दोगे। ना मानै, बड़ी जिद्दी छोरी है। अर थम आज एक चीज कोनी भूल रहे? ना ए, के भूल रहा? ताळी ले रहा ट्रैक्टर की। याद दुआऊं? ले भाई, तू बता दे के भूल रहा हूँ? आज थारा डोगा कड़ै है? ओहो, एक बात बता बेटी, जिस बाबू कै बेटी हो कै वो बेटे का फर्ज निभा रही हो, उस बाबू नै डोगे की जरूरत पड़ेगी? ए बावळी, बड़ी बावळी है तू। चल। चलो, ले चाबी दे। चाबी का तू के करेगी? ट्रैक्टर चलाणा है। ना, ना बेटी, देख या बात होई थी, खेत ताईं मैं ले चालूंगा, फिर तू ले चालिए। बाबू जिद्दी ना करै, तन्नै न्यू कही थी, आज तन्नै बाहणा है, अर मैं हाथ नहीं लगाऊं। मेरे पां में दर्द अर मेरी कड़ में दर्द, मडगार्ड पे बैठ के ना जाया जा मेरे तै। फिर खेत में तन्नै तो बाहणा सै। कती आराम तै ले जांगी ट्रैक्टर नै, ठीक सै, बराबर में बैठ जा। मैं बैठूंगा। बाबू, तू ना मानै के? आ जा ना बेटी। अर तेरे तै कितनी बार कह राखी है, ये मेरे ताऊ के घर के बारणे आगै ना खड़्या करया कर ट्रैक्टर नै, लिकड़न बड़न का रास्ता भी ना छोड़ै तू। कित करांगे? चढ़ ले तगाजे तै। परे नै हो ले तो, चाल तावळा सा। बैठ ले, बैठ ले, साइड दे। बाबू मान ले। ठीक सै, आती हाण मैं ल्याऊंगी, अर आधी बाणी भी तन्ने ही है। आती हाणी मैं तेरे ताऊ की बग्गी में आ जाऊंगा। ठीक सै? बग्गी में क्यों? ट्रैक्टर पे बैठ के आइए। और के? और क्या मांगू? फिर आधा किल्ला वा भी लेगा। कौन है? तू। अच्छा। या बात नहीं चलेगी। ना, ना। ना बाबू, ये करे तो उल्टी बात है। ले भाई निशा, बेटी, दोपहर दोपहर सोण दे, देख, सांझ काला चालांगे बीज लेण। बस आध घंटा। आध घंटा नहीं बेटी, देख, ना, ना। देख तेरी माँ ने देख ले, रोटी लेके आई हो तो 1 बज गया खेत में। कोई ना, 3 बजे तक आराम करांगे। घंटा आराम कर लिए बाबू, देख। राम राम भाई जयपाल, राम राम भाई। राम राम भाई। किन्ने जाए? अरे खेत में गए थे, किल्ले बा के आए हाँ। अच्छा, बेबे कित गई थी? भाई, मेरे तो पाँव में दर्द है, किमे कड़ में दर्द हो रहा है। अच्छा। म्हारे तो निशा ए बाहवै है किल्ले। ट्रैक्टर भी सिखाई दिया बेबे तै? हाँ भाई, ट्रैक्टर के, म्हारी निशा तो गाड़ी भी चला ले है। अच्छा, छोरी ने इतनी देणी छूट अच्छी कोनी होवे। छोरी का हो सै चूल्हा चाकी का काम घर का। जयपाल, जिसने तो हम लक्खी की छोरी मानो हो ना, हाँ। उसने लक्खी छोरी नहीं, अपना बेटा मानना है, बेटा, समझ गया? और मेरी छोरी की थम चिंता ना करो भाई, मेरी छोरी बहुत संस्कारी है, अपने बाबू की इज्जत का बहुत ख्याल राखे सै, सोच समझ के चलण वाली छोरी सै। और छोरी नहीं, छोरी तो नाम नाम सै, छोरा बरगी सै। अरे भाई, कोई सूत बैठे तो फेट के देख लियो, आपे बेरा लाग जाएगा तमने। आगे छोरा के काम करे सै कि ना करे। चाल बाबू, माँ बाट देखी होगी। गाड़ी और ट्रैक्टर चलाना चलाना कोनी, जो कोई एंड बैंड बोलता हो तो गुस्से मार दी भी बार ना लावे। ठीक सै ताई, मानू तो कोई नहीं। आजा बेटी, चाल। चाल ना। इसका भी भूंड काट दिया, तेरे बाबू ना आ जाए। ले, रोटी तो घाल दी। कुआड़ बंद करने भूल गई। इसी तावल हो रही सै, बाप बेटा दोनों रोले करदे पावेंगे, भूखे मरदे। ओडाणा का गए थे, न्यू कह देंगे, "इब तक तेरे टिकड़े ना बने सैं।" सड़दे सी जाऊं सूं। वो भी साची का भूख लाग रही होगी, घर का एक बनने मेरे तत है। देख ले, आई नहीं है। आवा कित्ता थी? ओहो, आ गए के थम? ना। ना माँ, ये तो राम ही है। हाँ। ए बेटी, काम थोड़ा हो जा सै घर का। अरे बाहूं थी मैं तो रोटी लेकर ना, इतना थम आ गए। एक बात बता, आधा काम या छोरी करवा के गई थी, तेरा रोटी पोणी थी और भैंस पानी प्यानी थी, इतना ही तो काम था। पर पानी भी तो प्या के आई हूँ मैं ने, उड़ा टाइम कोन लगदा। चल, इब तार ले, नहीं तो खवा दे टूक टाइम पे। ठीक सै। आ जाए बेटी, चल। ये तो मने दिक्कत थी, आग बबूला। खाना से जा, हमारे तगाजे ता आगे, ना तो बाबू तो न्यू कहा था, एक जोटा और मार ले। बाबू, बेरा नी तेरे दिमाग में के चाले जा सै? गाड़ी, ट्रैक्टर, सारी चीज मैं चलान लाग रही। अरे किस बाइक ने नहीं चलान देगा कदे भी। बेटी, दो पहिया साधन, के भरोसा कि पड़ जाएगा, अर किते लाग जाएगी, टांग जाएगी टूट, ब्याहांगे तो न्यू कहेंगे, "छोरी तो लंगड़ी सै।" कर दी ना माड़ी बात, छोरी लंगड़ी सै, वो तो न्यू कह बेटा, अर बात ब्याह की करे सै, चाल खेत में। बेटी, ब्याहनी तो पड़ेगी। अर बेटी तो बाबू के घर कै दिन खटाई है, हम तो बेटा के अपना जी राजी कर रहे हैं। आगे देख के चाल लेना, हाड़न नहर में गोता खागा तू। आगे के देख लूं निशा, देखिए बेटी, फिर तू न्यू कहेगी, "बाबू, तू इन मजदूरां ने कह है।" बाबू, इब इनने भी के कह सका हाँ, इन तो जितनी मेहनत होवा है, उतनी ये करके न लाग रहे सैं अपना काम चलान। बेटी, जितने मानू हूँ, आड़ू टूटे हैं ना, उतने तोड़ के बेच दे हैं। ये लोग तोड़न लाग रहे रे, ओए हम सबका साथ जाओ है, पर टोक तो दे, थोड़े तोड़ ले। ठीक सै, एक आदमी आड़ा परमानेंट छोड़ दूंगी, आराम तै चालिए। तेरी ताई बाला नहीं है का? रहण दे, किसका नाम लेवा है, तोड़ ले। 5 किलो तोड़ लेगी, 5 किलो तोड़ के लेगी अड़े ते। ले भी गई। और तने बेरा सै, वो तो बेहूदी सै, शर्म तो उसका सै ना, कितने तोड़ने चाहिए, कितने ना तोड़ने चाहिए। ले बैठ, थोड़ी देर बैठ जा। ए बेटी, चाल आगे न संभाले आवांगे, किसा बैठना है? ई बैठ ले जितना बैठना, फिर नहीं बैठन दूंगी। ले, फिर तो बैठ जा। कदे फिर बीच में नू कहवे, अके बेटी हार गया, आराम कर लेने दे। हाय निशा, ये दारू भी पीवा है? ए, काट रखी, नू तो देख ली, क्या बेरा। काट रखी बेटी, दारू का ही पौआ हो सही सा। तो बाबू, ये बड़ा गिलास कड़े ता होंगे, अगला के बेरा पीने का पानी खातर गिलास बना रहा हो। हाँ बेटी, गिलास यो पड़्या रे, गिलास क्यों कोना? अपने खेत में भी सामान का घाटा सै। है देख। ओ, चाकू। चक्कू भी देख, नया चक्कू क्यूकर पाणी में गेर राख्या सै। कोन्या संभालते, सारा सौदा देख, न्यू फवारे पड़े हैं। दिखे कोनी वे तो आड़ै कोई सा। ले आज बात कर लेंगे। अर आज छोड़ देंगे एक आड़ै पर, मान रह लेंगे कोटड़े में, खाली ए ना पड़्या रह सै। ये कोटड़ा तो खाली रहेगा। साफ सफाई भी हो जाएगी। मैं तो कहण गया था ना, उस दिन मन्नै न्यू लागै था, काम करणी आदमी कोनी। देख, न्यू करांगे। आड़ै न्यू कह भाई, थमनै खाण पीण का भी थारा जुगाड़ हो जाएगा, रोटी पुचा देंगे घर तै दो टाइम की। कोई इसा आदमी देख ल्यां, कोई गरीब सा परिवार हो, अपणा कमा के खा भी लेगा अर रह भी लेगा। इसे भतेरे लोग सैं जिनके बिचारां रहण नै जगह कोन्या, अर अपणे किमे आट ना लागै, कोटड़ा बणे रह्या सै। चल ठीक सै। सारै नहर रही, अच्छा पाणी चालै है। ना ठीक सै। हाँ। देख लेंगे। चल, इब आगे नै संभाल्यां। मन्नै बेरा है, तू आड़ै बुला के बैठा के चाली जाएगी मन्नै। मैं तो को बैठा के ना जा, काम करवाऊंगी बराबर का। निशा। इब का तो बेटी, आड़ू तो खराब हो गया, देखिए। के खराब हो गया? पौधा सूखण लग गया लाडो। जब तै कहूँ थी, वा दवाई भी लेके आणी है, पर ना, आज नहीं बेटी, काल चालांगे। रोज मेरा टाइम खोटी कर दे है। हाँ, ये लाग तो ठीक रहे हैं, पर एक आधे पेड़ के लाग रहे हैं। देखिए, यो किसा हो रहा है, हैं? चाख के तो देख ले बाबू। हाँ, देख तो ले खा के, मैं तो आया घणे दिन में हूँ। मीठा माठा किसाक सै? लाग तो मीठे रहे निशा। मीठे हैं के? बाकी एक बात तो है। हाय निशा। हाँ। देखिए बेटी, कै पेड़ सूख गए। ओहो, ना संभालन का यो नुकसान हो जा है। देखिए निशा, कितने पेड़ सूख गए बेटी। बाबू, के करां इब? करा के? वो भी फसल के थी बात री? वा कुण से कल्चर आली बोलै थी? वो छोरी तै करना बात है। करांगे उस तै भी, दवाई की कह राखी मन्नै उस तै। जब आप पौधे लगाण आई, जब तो वो बोलै ही बहुत थी। अक ताऊ कदे पौधे सूखै ना के म्हारे। बाबू, तू भी एक पेड़ा सूख्या नी, रपिये उल्टे लेण हो तैयार हो जा सै। देखे बावली, 10 पेड़े सूख रहे हैं। निशा। बेटी, न्यू कर, तू तो चाल उड़ै कोटड़े पर, अर मैं देख के आऊँ बेटी, कितने पेड़ सूख रहे हैं। रहण दे, 10 किल्ले हैं, कड़े ते ही जागा, आर जागा, पाँव दुखण लाग रहा। चल आजा, मैं देख लूंगी बाद में। बावली हो रही सै के, वो छोरी नै फोन करके बतावांगे, म्हारे इतने पौधे सूख गए, अर भाई नए लगवाओ, अर इनका समाधान करो, भरपाई करो खर्चे की। ना माने। चाल लाडो, आऊँ मैं, तू समझा कर बेटी, नुकसान होणा भी गलत है। तावळा आइए, उड़ै बैठी हूँ मैं। फेर न्यू कहेगी बाबू लोभी है। चल। ठीक सै, मैं देखूँ इतना। हाँ, चाल तक आज तक मैं आऊँ हूँ देख के इन्हें का। ये भी छोटे छोटे लाग रहे हैं, जब तो न्यू कहती ताऊ पाइयो पाइयो के लागेंगे। मानना कोनी बाबू, भला देख के आऊंगा घूम के नै। कोठड़े का हाल तो देख ले किसाक सै। बात तो सही कह सै बाबू, हाड़ै किसे नै छोड़ां दे, पर इसे ना छोड़ां जो अपणा दिहाड़ी मजदूरी करके खा ले। बाबू, आ जा उल्टा, ना जाया जागा इतनी दूर ती, फेर कहोगा मेरे पां दुखै सै। ना मानै बाबू, बेरा नी, तन्नै भी सुवाद कोनी आवै, इतणे मेरी माँ तन्नै सुणा ना ले, के रोटी हजम नी होवै तेरी। जाया, जाया, कोई नी। या लाल दुपट्टे वाली कौन बैठी लग रहा है? आज ये देखी, सुनो, करते हैं बात, बनी जाते यार। क्या हाल है? ठीक सै के? समझ में कोनी आई भाई, दोबारा बोलिए। ठीक ठाक सै के? मैं तो ठीक सूं, पर के बात है, ना बुआ ना बेबे, सीधा ए के हाल सै? के बात, घर में माँ बाण कोनी तेरे? हाँ, माँ बाण तो हैं, पर छोड़ो ना इन बातां नै। ठेके ले लिया के भगत हमने? कित के हो तम? हाँ, हाँ, ठेके पे ले लिया हमने यो। अच्छा, ठेके पे ले लिया। ये तो तम रहो भी उरे के, यानी कि रोज मिलणा होगा फिर। हाँ, हाँ, रोज मिलणा होगा। के बात? चाय बनाऊं के तेरी खातर? ना ना, मैं तन्नै कड़ै दुखी करूं था, मेरा पेट तो वैसे तन्नै देख के भर गया। देखो जी, म्हारे घर क्यां नै, मेरे माँ बाबू नै इसे संस्कार दे राखे हैं, बेटी चाहे घरां अर चाहे खेत में, मेहमान आ जा ना, उसनै बिना चाय पाणी पिए बिना जाण मत दिए। मैं चाय बणा के ल्याऊं हूँ, तू बैठ इतणे। अच्छा, ले नहीं मानना तो। के बात है, डर क्यों गया? नू क्यूकर? नू क्यूकर? हाँ। तू जाणता कोनी, मैं लखी की छोरी सूं। इज्जत करवाणा अर इज्जत करणा बहुत बढ़िया ढाळा आवै सै। अर दिखा ये लठ्ठ। बैरण, तू गुस्सा क्यों हो रही है? मैं चला जाऊंगा फिर। मेरे साले का सूट दूंगी, चला जा इतै। ए सुसरे, थारे जिसे आदमियां के कारण तो आज बेटी नै पेट में मारे हैं। यो पीवैगा चा पाणी आड़ै आकै नै। अरे बाबू, बेरा नी कड़ै रह गया। सीधा चल्या जा, मुड़कै ना देखै। हाय निशा, कौण सै यो? के, कौण मुड़ के देखै? देख बैठ जा बेटी, तेरा के ले सै राही जानिया, हैं? बाबू, थोड़ा राह भटक रहा था। राह भटक रहा था? लूंगा आड़ा आड़ा आकै ना मन्नै शिक्षा देवै था, अर फेर तेरी बेटी का तन्नै बेरा ए सै। अच्छा, न्यू तो मन्नै बेटी नहीं, बेटा सै। हाँ, घरां चालां इब। चाल आड़ो। बाट देखती होगी माँ। भूख लाग गई मन्नै भी। वो भी। हैं? भूखा मरदा आया है, अर नू कह देना, आड़ू खा, गोज में कोनी घाली के? ले रहा हूँ दो, तेरी माँ ताईं। आजा सैट देसी। तू लेके क्यों आई, आड़ै बैठी रही इतणे? घणी गर्मी होगी, किसे पंचायत में जाणा रहे। निशा। ले बाबू। ले आई। वो छोटा तौलिया कोनी राख ले के तू? छोटा तौलिया? ओ या धूण में भी ना आवै, दुखी और कर दे है। एक बात बताओ, यो इतना बोझ थम अपणे सिर पर राखो क्यों हो? गर्मी कोनी लागै के तमनै? लाडो, बोझ ना है यो, या पगड़ी है बेटी। वो तो मन्नै भी दिखै है पगड़ी है, या धोण में आवै ना सुखाण में आवै, दुखी तो मैं हो जाऊं सूं। बेटी, इज्जत नै संभाल के राखण में दुखी ए पाया करै आदमी। इज्जत संभाल के राखणी इतनी आसान थोड़ी हो है। अर या पगड़ी इज्जत की पगड़ी हो बावड़ी। अर सम्मान तो बांधै है बूढ़े इस खंड के ना अपने सर पे, हैं? अर बेटी, नवे बांध सकै हैं जिनकै इज्जत पल्लै हो। या बात सै के? हाँ। फिर बाबू, आज या पगड़ी मेरे बांध तू। अच्छा है। और के? तू किसके फैसले करके आओगी पगड़ी बांध के? अच्छा, फैसले करै जब ए बांध्या करै के? बेटी। इब तो आप नू कहो थे खुद ए, अक या इज्जत की पगड़ी है। तो इज्जत की पगड़ी है ना? तो इज्जत की पगड़ी है, जब तो मैं कहूँ ना, मेरे भी बांध दे आज या। अच्छा। आज मैं भी देखूं इसनै पहर कै नै। तो इसका मतलब है, मेरी बेटी इब अपणी बाबू की जगह पंचायत में जाया करेगी फैसले करने। ना बाबू, पगड़ी बांध के। मैं तो कितै पंचायत में ना जाऊं। ले तो मेरी बेटी, ऊं तो अपणे बाबू की पगड़ी की खूब इज्जत राख रही है गाम में, हैं? छोरा यो जूड़ा खोल दूं के? हाँ, खोल दे। एक मिनट। देखा, जब तो बिटिया थारे सर पे वो हो जा है, पर ले लाडो। देखे बेटी, बंधवावै है इसनै। लेकिन इसके बहुत रूल है बेटी। के? या पगड़ी न्यू ना राखी जाया करै। कद्दे भी आदमी नै या पगड़ी सर पर बांध के कोई गलत काम नहीं करणा चाहिए बेटी। इसका मान राखणा बहुत मुश्किल मैं के गलत काम करूँ हूँ? तन्नै बेरा तो रह। बेरा रह थारी बेटी कोनी, बेटा सूं मैं। हाँ, या सम्मान की पगड़ी सै बेटी, या चीज ध्यान में राखिए। इस पगड़ी कै कदे आंच मत ना आण दिए, तेरे बाबू की कै। बाबू, किसी बात करै सै? तेरी बेटी हूँ, न्याड़ कटा सकूँ हूँ, पर कदे कोई गलत काम कोनी करूँ मैं। न्यू तो मन्नै मेरी लाडो पर घणा भरोसा है। आज ताईं मेरी बेटी नै छोरा की जगह ले राखी सै। आज ताईं मेरी बेटी नै छोरा बण के अपणी बाबू की पगड़ी की लाज राख राखी है। अर लाडो, मैं तो न्यू कहूँ, आगे भी न्यू ही राखी राखिए, हैं? फिर तेरा बाबू गाम के खूब फैसले कर सकेगा, अर मेरी बेटी भी। अर छोरी छोरा तै कम थोड़ी है लाडो, छोरी भी तो फैसले कर सकै है। है देख, ए किसी लागी है बावलती है? किसी लागी? जमा बढ़िया लागी। है ना? हाँ। इसा लागै है, इब जा, पंचायत तू ही जाणी शुरू कर दे। तेरा बाबू तो बूढ़ा हो गया। पहला मैं मेरी माँ नै दिखा कै आऊँ सूं। बेटी, तेरी माँ नै तो दिखाया, अर दिखा के ल्या, मैं तेरी माँ नै बोलण दूँ। सुणै के? क्या हो गया? टोका ए दे। देख, तेरी बेटी, मेरी लाडो। ओहो, पहले तो बाबू जाया करदा पंचायत में, ये बेटी भी जाण लागी के? लागू ना कती सरपंच। और सरपंच की बेटी तो सरपंच ए बणेगी। और? ये मेरी लाडो सारे फैसले करया करेगी। ठीक सै। बेटी, इस पगड़ी का तन्नै न्यू भी बेरा सै, इज्जत के हो सै? मेरा बाबू भी यही बताण लाग रहा था। हाँ, बता दी होगी तेरा बाबू ने सारी। तो मेरी बेटी, इस पगड़ी की लाज राखिए, और इसकी लाज घर की बहू बेटी राख्या करै सै। सही कहा बेटी तेरी माँ। या पगड़ी है ना, जब ताईं म्हारे सर पे इज्जत की है, जब ताईं घर की बाण बेटी इज्जत तै रहवै और कोई गलत कदम ना ठावै, ना कोई गलत काम करै। हाँ, देख ले बेटी, या पगड़ी तन्नै सिर पर धर तै ली, इसकी इज्जत राख दिए मेरी बेटी। माँ। जब तन्नै सरपंच मानूंगी, या कहा, हाँ, है मेरी बेटी सरपंच। घबरावे ना, आण आले टाइम में ना इसा काम करूंगी, अक मेरे बाबू ने ना कती न्यू कहेंगे, अक हाँ भाई, छोरी है तो सरपंच का है, पर छोरी नहीं, छोरे की ढाल रहवै है। अरे बेटी, जब कहा करै ना, बेटी माँ बाप के सर का ताज हो है, वो जब हो बेटी, जब बेटी इज्जत तै रहवै। बाबू, आज तक तो मैं इज्जत तै रही हूँ और आगे भी रहूंगी। बाबू, आज या तेरी बेटी है ना, तेरी इस पगड़ी की कसम खा के कहवै है, जिंदगी में कदे इस पगड़ी के इतना सा भी दाग नहीं लागण देगी। वाह मेरी बेटी, तू म्हारा न्यू ए हौसला बढ़ांदी रहिए, जिंदगी में हारां ए कोनी। अरे, हमने इतना तो म्हारी बेटी पे भरोसा सै और? कि म्हारी बेटी इसा काम कर नहीं सकती, क्योंकि म्हारे इसे कच्चे संस्कार भी तो कोन्या। सही कहवै बाबू। म्हारी बेटी थोड़ी सै या, बेटा करके पाल राखी सै। अच्छा। हाँ, और? तो सरपंच साहब, घर का फैसला कर दिया हो, तो चल बाबू बेटी खेत में। हाँ, हाँ, चलो। चल। हाँ, ले जा तेरा सरपंच ने, म्हारी पंचायत तो होली। और? तेरी और कर ले खेत में जाके। ये सरपंच बेटा है, आ जा। ठीक। ठीक है बेटा। अच्छा माँ। अच्छा बेटा। चल दे बेटी। ये लाडो आने लग गया करे बेटी। छोड़ दे, चल। क्यों दबा? क्यों दबा हमेशा? सारे किल्ले बांट दिए इस तरह। बाणे तो सै बाबू। चिंता खत्म हो जाएगी। ए माँ। हाँ बेटी। ले वा गाड़ी की चाबी दे नै। गाड़ी की चाबी? माँ, तो शाम जा कै आणा है। अर वे सूखे होड़ पेडे थे ना, उनका मुआवजा भी आणा सै बैंक में, फिर बैंक में भी जाणा है, दवाई लेके आणी उन खातर। ले चाबी दे दे, तावली सी वार हो रही सै। बेटी, तेरा बाबू जा रहा सै, अर वो रोळे करेगा, पाछै तै चाबी दे दी तै। ओहो माँ, थमनै भरोसा कोनी के थारी बेटी पै? न्यू मेरा बाबू राखैगा 24 घंटे, बेटी अकेली मत जाया कर, मन्नै के किसे का डर सै? चाबी दे दे। बेटी, डर तो कोन्या हमनै, पर तेरा बाबू रोळे करेगा, अक छोरी एकली भेज दी, मैं चाबी ना दूं। माँ क्यों वार करवाण लाग रही है? बता दे चाबी कड़ै धरी सै, फेर मन्नै खामखा उड़ै बसां में धक्के खाणे पड़ेंगे। बेटी, मैं तो चाबी दूं कोनी, मन्नै लठ कोनी खाणे तेरा बाप पै। अच्छा, तन्नै लठ कोनी खाणे, मैं बसां में धक्के खाए जाऊं। ए तो आ जाण दे तेरा बाबू नै, एकली कित जागी तू, उसका गेले चली जाइए। क्यों बाबू नै दुखी करै है? बाबू की बाट देखते देखते तो आड़ै रात हो जाएगी, अर मैं जाके ले आऊंगी। रख तेरी चाबी नै, बस मैं जा सूं मैं तो। ए निशा, तू तो ना मानै बेटी दिखै। अर जा, ले जा फ्रिज पै धरी। अरे रहण दे, राख ले तेरी चाबी नै। ए, सुन ले। बस मैं चली जाऊंगी मैं तो। देख ले कितनी नकटी सै। ए, ले जा फ्रिज पै धरी सै। देख ले, घणी नकटी छोरी सै। अर मैं न्यू सोचूं सूं, छोरी की जात सै, बाहर भीतर एकली ठीक कोन्या, पर या तो अपणा आप नै छोरा ए समझ रही है। बेटी, सै तो तू छोरी, समाज में हमने बेरा है, कौन के बोले है। बेरा नी, यो आदमी कदे टाइम पे नहीं आवे। एक तो ऊपर तो इतनी धूप, टाइम देवेगा 1 बजे का और आओगा 3 बजे। ओहो, आज तो मैडम मेरे तै पहला ही बैठी है। आज के न्यारी आई सूं, मैं तो हमेशा ही तेरे तै पहला आऊं हूँ। अर कदे तो तू भी शर्मा लिया करे, टाइम पे पहुंच जाया करे। अरे मैं के करूं, यो खोखा खराब हो गया और फिर मिस्त्री के ले गया, मिस्त्री ने टाइम कोन था, फिर ओड़ा टाइम लग गया। इब करवाए के बड़ा मुश्किल तै इब लेके आया हूँ। बेरा था मने कि मैं बहाना बताओगा, माटी तेल गेर के ना आग ला दे इसमें। अरे क्यों छो मारी है? हो जाया करे कदे कदास, जा मशीन गिरी है। ये बता, इसका भी के बड़ा साथ दिया इसने भी। बड़ा साथ दिया, फिर इससे तो सार ले, मेरी क्या जरूरत सै, चली जाऊंगी मैं तो उल्टी। छो मत ना हो, बस, बस, चल, चल आए, आ जा। चलेंगे, कद्दे टाइम पे नहीं पहुंचना इस आदमी ने। कोई ना, आजा, आजा। कर ले भी डोडे ना चालू। 2 घंटे हो लिए मन्ने आड़े बाट देखती ने। बैठ ले भी आ, फिर बंद हो जाएगी जल्दी। खटारा लेकर चाले है, चाल इबे। और अगली बार आवे नी, बदलवा लिए इसने। पर है ना, तू कदे कदे इसे काम कर दे है, अब गुस्सा आए बिना रहे ही कोनी। इतने क्या था वो पर अच्छा माओ तू, मन लागे रोटी कोन खा के आई? अच्छा। हाँ। सारा टोह ली, कित्ते ना पाई छोरी। सारा रिश्तेदारियां में तसल्ली कर ली, उसकी भायली थी, उनका तसल्ली कर ली, कित्ते ना गई। इसा के खा गया छोरी ने? फिर आना। किसे ने बूझ लेंदा, देखी हो किसे ने जांदी कित ओड़े। बावली, सारे गाम में तसल्ली कर ली, कोई तो न्यू ना कहंदा हमने देखी थी, सब न्यू कहा हमने देखी कोन्या। स्याणा, छोरी जाया तो ना करदी किते। सै तो किमे ना किमे बात है। मन्ने तेरे तो उस दिन बजार में गई, जिद भी न्यू कही थी, छोरी तन्ने एकली क्यों घाली? अर तू बेपरवाह, बेरा ना किसी माँ है। मैं के करूं, जिद कर ले है वा, अक मैं तो जाऊंगी। कर ली। थारे गेला कोनी कर ले जिद, अक जाऊंगी बाबू, कि मैं गेल गेल क्यूकर हांडूं इसके। के बेरा मेरी बेटी कित सै, किस हाल में होगी? उसने किमे खाया पिया सै कि ना खाया पिया? भूखी तो सै। आजकल के जमाने का तन्ने बेरा सै, एकली छोरी नु किते भेजण का धर्म कोनी। म्हारे बूढ़ड़े न्यू कहा करदे ने, अक हाथ ने हाथ नहीं खाया करे। इब वो जमाना आ रहा है, हाथ ने भी हाथ खाण लग गया बावली, हाथ ने भी हाथ खाण लग गया। स्याणा, तम मन्ने सुणान लाग रे। मैं थमने भी तो नाट्या करदी, अक बेटी ने ना भेज्या कर, ना, जब तू न्यू कहंदा, मेरे बेटा बरगी सै, जाण दे, मन्ने कोई चिंता कोना मेरी बेटी की। फिर आज मन्ने उलाहने क्यों दे है तू, अक मेरी बेटी कित गई? गेले जांदा, ना मन्ने भेजे। अरे। न्यू कहा करे, बुरा टेम आवे ने, जब शेर ने भी गादड़ घेर लिया करे बावली। ठीक कहो स्याणा। बेरा ना बेटी किस हाल में है, कित सै, ना तो फोन कर दिया करदी, आज तो फोन भी करा ए छोड़ गी वा। सारे गाम में ढूंढा है, कित कोई नहीं कहता तेरी छोरी उरे के गई थी। अर बावली, देख, इतनी शेर होके भी वो छोरी किस तरह, किस हाल में सै, कित सै? तेरे बेबे धोरे फोन कर ले एक बै, कदे उड़े चली गई हो वा। तू के सोचा है, बुझी ए कोन्या? सारी आगन बूझ ली, हर रोज निकाह तो 10 बार फोन आ लिया भाई, छोरी पाई के, इब के कहूँ, कोन्या पाई। करां के स्याणा, न्यू बता दे, आड़े बैठे रोए तै के होगा? रिपोर्ट लिखवा दे और के करेगा? बेरा लाग जा बेटी का, पुलिस आले तो टोह ल्यावेंगे किते। न्यू पुलिस आला ने कित पा जाएगी? इसी के बालक सै वा, वा भी तो घर नाश के। उसने भी तो सोचना चाहिए ना, उसके माँ बाप के दिल पर के गुजर रही होगी। एक मिनट भी नहीं रहा करदी माँ बाप बिना। आज बेरा ना क्यूकर भूल रही है माँ बाप ने वा। उसके बिना तो मेरे घर में अंधेरा हो रहा स्याणा। अरे मैं तो जी नहीं सकती मेरी बेटी बिना। मन्ने नहीं बेरा मेरी छोरी ने ल्या दे ठोक के कित्ते ते ल्या जाए। मैं कुण सा जी लूंगा मेरी बेटी के बिना? आज ताई 5 मिनट मेरी बेटी के बिना नहीं रहा मैं घर में। अर आज देख, तड़के ते एकला बैठा रोण लाग रहा हूँ। अर वा छोरी बेरा ना कित सै। ल्या, वो सुरेंद्र है उड़े दौसा बस स्टैंड पर, एक बार उस कने फोन कर लियो। उसने किते देखी हो, अर ना देखेगी तो बता तो देगा। कर ले स्याणा फोन, इबे तो जिंद ने तसल्ली होगी। हेलो भाई सुरेंद्र, जै तने मेरी बेटी निशा उरे किते बस स्टैंड पे देखी हो तो बता ने। हाँ भाई, तड़के गई थी छोरी, इब लग घर ने नहीं आई है। हाँ, ठीक सै भाई, ध्यान राखिए तू। हाँ, जरूर बेरा दिए भाई। ठीक सै। क्यों भी न्यू कहे, ना देखी है मन्ने तो। कित चली गई छोरी? के आसमान में उड़ गई, हाँ, के धरती खा गई छोरी ने। के बेरा स्याणा, इब तै न्यू याद करे जाओ, आ लेगी जब बेरा लागेगा कड़े सै मेरी बेटी अर किस हाल में है। कदे सोची ना थी, अक बेटी बिना न्यू रहना भी पड़ जाए। ले, मैं तो अड्डे पे जाऊंगा, उड़े देखूंगा, अर किसे तै तसल्ली करूंगा, के बेरा किसे देखी हो। स्याणा, अड्डे पे तो देख कोई नहीं आया था, इसी तावली कड़े तै आवती वा, अर अड्डे पे होंदी तो बावली सै वा, उड़े बैठी रहेगी, घरां आ जांदी। स्याणा, मेरा जी नहीं रुक रहा। स्याणा, मन्ने बता दिए, मेरी बेटी का बेरा लाग जा तो। कदे उड़े बैठा बात मारे जा तू।